देख बेबे सुनीता, ये तीनों भाई सैं, तीनों की एक सी शकल, तीनों एक घर में चली जाओगी, निहाल हो जाओगी। सही है माँ, छोरे तो। बस थारनै जिंदगी बिताणी ही होगी। माँ, इन दोनों का रिश्ता करना है ना, बेशक तो कर दे, मन्नै कोई एतराज कोनी, पर मन्नै ब्याह ना करवाणा। तू के लागेगी? ए माँ, थप्पड़ क्यों मारै तू? के करण लाग रही सै? सही कहूँ सूं। सही के कहण लाग रही सै? बराबर की छोरी हो रही सै, थप्पड़ मारया करै के? आराम तै समझा भी सकै सै। इसकी जबान तो सुण ले। अरे जबान सुण ले, बाळक सै, इसनै ज्ञान कोनी। तो माँ, इतनी मेहनत पढ़ाई लिखाई करके न्यूए कर राखी है के मन्नै, अक आगला के घर जाके चूल्हा में सिर देऊं? तू एकली पढ़ रही सै, पढ़ तो ये भी रही सै, ये भी रही सै। इननै तो जबान ना चलाई, ना कदे सामी बोली ये। तो माँ, ये ना बोली, या इनकी मर्जी है, इननै घर बसाणा होगा, पर मन्नै ना बसाणा, मन्नै इब नौकरी लागणा है, कामयाब होणा है। तेरे बाण बटेंगे। बेटी, माँ बाप के सामने नहीं बोल्या करै सैं। तू समझदार हो रही सै, पढ़ी लिखी सै। अरे, हम ही जो करां हां, तेरी भलाई खातर करण लाग रहे सां। अर तन्नै पढ़ना सै ना, तो आगले भी पढ़ा देंगे, वो के नाटेंगे? के गारंटी है अगले पढ़ा देंगे? पहली बात खोल लांगे। ए तो के ब्याह हो गया, फोटो ही तो देखां थे। तू इतनी क्यों बोलण लाग रही है? इब्बे रिश्ता पक्का ही होया है, ब्याह थोड़ी ना होया है। जै थारी ढाळ चुप खड़ी रही ना तो ब्याह भी हो जाएगा, कसर ना छोड़ेंगे ये। बेबे, माँ बाप सैं, अगर रिश्ता देख्या है तो थारे भले खातर देख्या होगा, नहीं बेइज्जती कर देंगे इनकी। बेबे, थमनै करवाणा है ना करवा लो, मेरे तै ना कहो बार बार में। कहणा सुणना यो है, जो तेरा बाबू जबान करके आ रहा है ना, इसकी मुच्छां का सवाल सै, इसकी बेइज्जती कर दो तम। ब्याह तो होएगा, जो हम करांगे वो सही करांगे। ए माँ, हमनै भी बीच में पीसण लाग रही है, हमनै तो कुछ ना कही ना, या ही बोलण लाग रही, तो इससे तो सुणा। तो समझाओ ना इसनै। अरे हम कोई तो समझाओ, जब थारी बात ना मानती, म्हारी मान लेगी? कोई बात कोनी स्याणी, तू लड़ाई ना करै, मैं समझा दूंगा इसनै, मान जाएगी या। घणी मुंहठेड़ी ना हो छोरी। अरे बालकपण तै जिद्दी खोरी सै। ए, आजा चल रोटी सेकांगे। हाँ जाओ भाई, काम कर ल्यो। मैं इन कुछ नहीं, बालकां के बिना क्यों रह जाए, दो तो मैं इनकी इसके के पांतड़ा आ रहा सै, पढ़ना सै, लिखणा सै, किमे करणा है, कामयाब आगले करवा देंगे पढ़ाई लिखाई। आगले लगाओ हवाई जहाजां में, हमनै ठेका कोनी इस बात का। म्हारा फर्ज उतरै, छोरी सुवासण हो रही सै। साल भर ना ब्याही तो लोग न्यू ताका झाकी करण लाग जाएंगे, कद ब्याहोगे छोरियां नै, कद ब्याहोगे छोरियां नै। दुनिया बड़ी काली है। अरे तो इस छोरी नै कोनी इस बात का बेरा, या बालक बुद्धि सै, अक ऊंच नीच के होया करै, समाज में के होया करै, ना ज्ञान कोनी। अरे एक बात हो के झुंझळ में समझाओ ना तो समझ में कोनी आया करै, प्यार तै बैठ के समझावांगे ना तो मान जाएगी या। प्यार तै ही कहूँ थी मैं तो, इन छोरियां नै फोटो दिखाऊँ थी, वा बीच में डाक मार के आई सै, अक मन्नै कोनी करणा किमे, किमे मुसलमान नै तैयार रह सै। कोई बात कोनी, तू ना बोलिए उसतै, मैं आपे समझा दूंगा बैठा के न। इसनै समझा दे, एक तो ये छोरी सूट सलवार पहरै है, या न्यारा डिजाइन के तो ड्रेस ल्यावैगी, पैंट बुशर्ट भी ना सरै कोनी इसनै, या खिलाड़ी सै। अरे सारे पांचों आंगल एक सार कोनी होया करै सैं, अर कह देंगे, तू आप सै ना कति लाल में सुई रही जा, तेरी भी छोटी सी बात पे लड़ाई करण लाग जा है। ठीक सै स्याणा, मैं रोटी घाल के ल्याऊं, खा। और घाल ल्या। सारी भीज गई तो गेरनी पड़ेंगी घाम में। माए। हाँ बेटा। ए माँ, देख, उन आज तू गेर दे ना, ये बोरियां गेली पड़ी रहेगी, ये कितने आली कोनी हो, देख। के दिखाओगा? के दिखाना थे? ये सुथरे हैं। शेरवानी बता, किसी की सै? मेरी अर इसकी दोनों की एक सी है, सुथरे है। कह ली तुमने कि मैं दिखाऊं? माँ, या देख तू, ये देख। अरे रुपये फालतू लाग रहे हैं माँ। हाँ। चीज कोनी की ये। अरे ब्रांड देख, ब्रांड। अरे ब्रांडां में किमे कोनी हो, भाई, जो सीधा साधा हो ना, वो अच्छा हो है। 42,000 रुपया कोट पैंट है। ए माँ, मेरे और भाई के देख किसे देखिए। किसे भी कोनी, ये 7-7 हजार। मन्नै बूझ ल्यो। शेरवानी तो पाछे दिखाइयो। छोरी की माँ का फोन आया था, संजय भाई खातर जो छोरी देखी थी, वा नाटगी। नाटगी? न्यू क्यूकर नाटगी? के बोलण लाग रहा है तू? बेरा भी इतना है? भाई, मेरे धोरै तो फोन आया था। तो फिर यो के झूठ बोलैगा? अरे बात सुण, न्यू क्यूकर नाट जागी भाई? 50 आदमी बुला के आड़ै, अर जब छोरे ते हाथ रुपया दे के गए थे वै, हैं? उनकी इतनी मजाल म्हारी न्यू बेइज्जती करेंगे वै। कोई खड़े कोनी रोके, बैठा के रोक के गए थे, पूरा गाम भी खड़ा था हमारा आड़ै। नहीं, रोक के न्यू बता दे, नाटणा कौन सा तुक सै भाई? अरे 50 छोड़, आदमी पाँच ए बहुत हो हैं। हाँ। हैं? माँ, मैं इतना हुमाए में हांडण लाग रहा, इतने महंगे लत्ते लाए, सारी तैयारी कर रहा, इब क्या होगा? तो होगा के, ब्याह होगा। ताई मेरी तो सुणे, उसकी माँ का भी फोन आया था इबे, उसकी माँ नाटै है, लेकिन उसका बापू तो कहता भाई देखां ए, छोरी नौकरी की तैयारी करै है, न्यू कहे म्हारी छोरी नौकरी लागेगी। भाई, ब्याह तो यो पक्का होगा, इब चाहे कोई नाटता हो, न्यू थोड़ी ना होया करै, इज्जतदार हां, इज्जत खराब ना करवावां अपनी। और रही बात नौकरी की, उन्नै नौकरी लागणा है ना, अर उसकी या जिद है, तो या जिद आड़े भी पूरी कर सकूं हूं मैं। माँ, कदे म्हारे लिए भी नाट ज्या, इब तो या इसी आली नाटी है। डट जा ना, एक तो सुलट ल्यूं। हाँ, इसनै अपणे की चिंता हो रही है। हाँ, इसके गए 45,000 रुपये। इसके जाने दे, दिक्कत है ना। ठीक सै, बात करके बता दिए हमने। बात करके बता दियो। घणा मचा था ना। भाई, बात किम्मे कोनी करणी, ठीक है, मैं करूंगी बात। माँ, पहला म्हारी तो बात कर ले दोनों आगे, कदे म्हारे लिए भी नाट ज्या। सही कहा है माँ, इस पे तो पाणी फेर लिया। म्हारे पे क्यों पाणी फेरै? न्यू क्यूकर फेर लिया पाणी? माँ है या मेरी, रिश्ते की टाल होण कोन्या दे, थारै अपणी पड़ रही है। तेरै भी तो पड़ रही है ब्याह की तो। भाई बेशरम देखे, मेरी औलाद तो तले तले। तमने न्यू बेरा ना अक या म्हारी माँ सै, मन्ने के बोलणा सै अर के ना बोलणा। हैं? इसे हो रहे हो तुम तो, जणु तो भाई कई रिश्ते छोड़ के जा लिए अर यो आखिरी बच रहा था। तो माँ, एक बात बता ना, मेरा रिश्ता टूटण पे जा रहा है अर इनकै अपणी पड़ रही है, मेरा दुख कोन्या माड़ा अभी। माँ निर्भाग सै, इस गेली जब भी रिश्ता अरे आवेंगी तो तीनों आवेंगी भाई, ना तो एक ना आवे। यो म्हारा होण कोन दे माँ। बस। मेरा पट रहा सै। अच्छा, छोटा रहेगा, बीच का होंदा तो हो जांदा, इतनी आ जा। हाँ, अर मेरे बिना थारा भी कोनी होवे। टिकवा दे माँ। मेरे बिना थारा भी ना होवे। हाय, किसी औलाद है निकम्मी, हैं? इनके ब्याह की पड़ रही है, ये न्यू ना देखते कि वो अगले क्यूकर नाट गए, एट ए टाइम पर मैं के मुंह दिखाऊंगी। अपनी माँ की इज्जत की कोई चिंता नहीं, बस लुगाई ले दो। देख बेटी, तू समझदार सै, अर देख तेरे चक्कर में है ना, उन दोयां के रिश्ते भी टूट गए तो कितनी बेइज्जती होगी। बाबू, उन दोयां के चक्कर में मैं ब्याह ना करवाऊं। कदे तू नू सोच रहा हो, तू बेटी ने बहलावेगा, फुसलावेगा और बेटी मान लेगी। मन्ने मेरी जिंदगी भी तो पड़ी दिखे है। तो एक बात बता बेटी, माँ बाप जो फैसला करे सै ना औलाद खातर, वो बढ़िया ही करे सै। तू म्हारी दुश्मन कोनी, हम तेरी भलाई खातर करण लाग रहे हैं। बाबू, मैं सारी बात समझू हूँ, लेकिन रिश्ते तो और भी मिल जाएंगे, और जब मेरी जिंदगी एक बार खराब होगी, वो दोबारा कोनी बनेगी बाबू। बेटी, किम्मे खराब कोनी हो, तेरे नौकरी आली बात सै ना, नौकरी तू उड़ै जाके भी लाग सके सै। हाँ, और या जिद्दी सै ना, तेरी दोनों भाणा की जिंदगी खराब कर देगी, या कोन सोचदी तू? अच्छा, मतलब मेरी जिंदगी खराब होण लाग रही है, उसका बारा में किसे ने ख्याल नहीं, पर उन दो भाणा का रिश्ता नहीं टूटना चाहिए। और तू एक बात बता, मैं किस मुंह तै कह दूंगा ये, उन्हें सारी बात पक्की कर आया, छोरा के सिर पर हाथ धर आया। तो दोवां का कर दे, मैं के नाटू हूँ बाबू? अरे मेरे गैल क्यों पड़ रहा है? बेटी, तू एक बात सोच, मैं उन्हें कह भी दूं, बात करूंगा, अक म्हारे छोरी है ना, पढ़ेगी, नौकरी लागेगी, दोयां का ब्याह कर दूं। और अगले मन में बेरा कोनी के आ जा, न्यू कह हम तो इन दोयां का भी कोनी करां, हम तो किसे का कोनी करां, फिर क्यां में बड़ूंगा मैं? बाबू, एक तलाक से किम्मे कह ले, मैं ब्याह करूं कोनी। बेटी, जिद्दी नहीं करया करे सै, बढ़िया रिश्ता मिल रहा सै, और बार बार बढ़िया रिश्ते नहीं मिल्या करे सै। पाछा बेरा कोनी कौन किसा मिले, तेरी जिंदगी पाछा ऊं खराब हो जाएगी। एक जहर की गोली ला दो और वा दे दो मेरे ते। ए, तू इतनी पैंडा छूट जाएगा सब कहीं का। तू मानदी क्यों कोनी? क्यों मानू, क्यूकर मानू, नू बताओ ना। तै तो जमा छोटी सी थी ना, जिद्दी कर लेंदी चीज खातर, वह जिद्दी करण लाग रही है। है तो थम के करण लाग रहे हो, थम भी तो जिद्दी बांधण लाग रहे हो। अरे तो बेटी, हम तो तेरी भलाई खातर जिद्दी बांधण लाग रहे सां, और तू समझ रही कोनी बात ने। मन्ने बेरा है बाबू, मेरी भलाई किस में है, मेरे तो बार बार ना कहो बस। बार बार, बेटी सुन, तू नू नहीं करया करे सै, समझ गई? सब मटके भी कोन धरे छोरियां ने। के करे सै? ये नलकी शाम के धरूं सूं, तेरा कित काम आ जाए। अरे नलकी तो शाम के धरेगी, तेरी औलाद तो कोनी समरी। के कर दिया ही भाई? के कर दिया क्या? छोरी समझाई सै काग की ढाल। न्यू कह सै, मैं तो जिद्दी सै, पढ़ूंगी, नौकरी लगूंगी, मैं तो एक कोनी मानूं। बता के करूं मैं? मैंने तो फोन कर दिया था छोरे धोरे, जिसने आंगली सीध करवाई थी रिश्ते की, पर ना मानेगी तो राजी खुशी, नहीं तो दो थप्पड़ मार के मनवा ले। औलाद सै आखिर ने म्हारी, म्हारे तो ऊपर कोई कड़ जाएगी। वा तो स्याणी ऊपर का हो रही सै, मन्ने 1 घंटा समझाई सै, उसकी समझ में नहीं आ रही। और तू कह थप्पड़े की बात, अरे स्याणा बालक सै, थप्पड़ मार दूंगा, और तड़कै किम कुआ जोहड़ कर लिया और किम कर लिया, मर गई, फिर के करांगे? किमे करेगी तो न्यू तो कहने जो हो जावांगे, अक या कहानी बीत गई, मर खप गई, जिंदा जी नाक कटण लाग रही, उसका के? नीची नाड़ ना तो मेरे पर बर्दाश्त हो और ना मैंने कदे करवाई। मैं तो न्यू कहूँ स्याणी, मैं तो इसा धर्म संकट में घेर दिया, मेरे तो समझ में भी कोनी आण लाग रही। और तू न्यू कह किमे हो गया, तो लोगां ने बेरा कोनी पटेगा, अक या क्यां तै मरी सै, के होया सै, सारी बातां बेरा पट जा सै। और आगल्यां का किमे जवाब कोनी आता, उनको सभी चलो ताई कह दी बोल। बेरा तो पटे बिना के रह गाम में, पर कोई न कोई समाधान तो होगा इस बात का। अगले तै बात कर ले, दोयां नै ब्याह देंगे, एक नै फेर ब्याह देंगे, रिश्ता तो हो ही रहा सै। अरे स्याणी, बात तो तेरी ठीक सै, फेर मन्नै तो इस बात तै डर लाग्गै सै, अक मैं जो समधण तै बात करूंगा अर वा नू कह दी अक मैं तो तीनवां नै ब्याहूंगी, अर नहीं तो एक नै भी कोनी ब्याहूं, फेर के कर लेंगे? बात तो सही कह है, जब पाटड़ा बिठा के ना टिक्का करके आया है, शर्म की बात तो सही। देखूंगी मना के, जै मानै तो की तो। देख के कोनी। छोरियां नै कहूंगी यार, जोर नै, तम मनाओ बेबे। स्याणी, मेरा तो दिमाग करणा काम छोड़ गया। हिम्मत रख। अरे मेरा तो बेरा कुछ समझ में कोनी आ रही, के बणेगी के ना। ये छोरी सै ना, खराब माटी करवाए मानैगी और किम्मे कोनी। कोई बात नहीं, हिम्मत रख तू, न्यू कर, पाणी पात पी ले, थोड़ा आराम कर ले। मैं उस नै आरजू नै कहूंगी, सुनीता नै कहूंगी, वा समझा देगी। देख ले। ना मानेगी तो फिर अगला और सोचांगे के करणा है। तेरे तो मान दियो तो ठीक सै, मेरे तो गोड्डा में सत कोनी रहा, ना मेरे में जी रहा। मन्नै तो वो भुड़का के बोलै वा, थारे तै तो फेर भी बात तो कर ले। मन्नै तो सीधी न्यू कह, तू तो मेरी रांद कटाऊ सै। किसी बात कर ले सै, आडी बात करे सै, स्यामी बोल सै। अरे हमने के नू सोची थी, म्हारे बालक पीछे लिकड़ेंगे, नू बोलेंगे हमने। हाँ, बालकां के आगे हार तो जावां ही हाँ, माँ बाप रह गए ना, जो करिए करेंगे, न्यू सुननी पड़ेगी। भाई स्याणी, तू जाणै, तेरा काम जाणै, इब तन्नै मनाणी सै, किस तरह मनाणी सै, नहीं तो गाम में है ना, मुंह दिखाण जोगा। चल, करूंगी। के खड़े हो, खड़े हो। के खड़े हो, बस मैं न्यू पूछूं, पति खाट पे बैठे। नास होण लाग रहा सै। ओहो, बहुत सीळा पाणी। ए भगवान, ए बहू आ जा तो छूट जा झाड़ू झुड़ुआं तै भी गेल्या। चौधरण, राम राम। राम राम जी, राम राम। ठीक सो ना? हाँ, ठीक ठाक, आ जाओ, बैठ जाओ। आ जाओ। आ जाओ, बैठ जाओ। क्यूकर आणा हो गया? बस आणा तो के हो गया जी, मैं तो थारे तै बात करणा था, बात भी इसी सै। चाय पियोगे कि पाणी पियोगे, के वो तो पियोगे? किम्मे कोनी पीऊँ मैं, चाय पाणी तो पी के आया था। बात इसी है जी, मैं आणा तो कोनी चाहूँ था, फिर बात तो इसी बन गई, अक आणा पड़ गया। तम नाराज ना होइयो, अक मेरी जो बिचली छोरी सै ना, वा ब्याह करण नै नाटै सै इब्बे। के बात है, बिचली तै एक बार कोटड़ा जिणवाओगे के? वा बात कोनी जी, जो आप सोचो सो। वा नू कह सै, मैं पढ़ूं सूं अर पढ़ लिख के नौकरी लाग जांगी, पाछै ब्याह की सोचूंगी। ये उसने तो कह दी, अक मैं नौकरी लागूंगी, खुदा ना खास्ता नौकरी ना लागी तो उम्र ना लिकड़ेगी, कुण ब्याहवैगा? अर इज्जत सबकै है चौधरी, जितनी तेरै है ना बेटियां की, इतनी ए बेटियां की मेरै है। जब मैं दोयां नै नाटगी, फिर कड़ै मुंह दिखावैगा? बात सारी सच्ची सै जी, अर सही कहण लाग रहे सो। भाई, इसे बात खातर आया सूं, आप समझदार सो, समझोगे मेरी बात नै। और किम्मे बात कोनी, वा पढ़ लिख ले, नौकरी लाग ले, फिर उरै ब्याहूंगा, मैं घणी समझाई सै। ना, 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 हमने क्यां नै बाट देखणी है तेरी छोरी की? मेरे छोरा ती छोरियां की कमी कोन्या। यो तो न्यू था, ठीक सै, गरीब आदमी है, एक घर में तो तीनू बेटी आ जाएंगी, मेरै तीनू बहू हो जाएंगी, और मन्नै जूती ना तुड़ाणी पड़ेगी। ना तो न्यू ना सोचै, अक तेरी छोरी नै छोड़ दिया तो मेरा छोरा कुंवारा रहेगा। ना, ना जी, इसी बात कोनी सोचदा मैं। अर मैं छोरी की तरफ तै हाथ जोड़ के थारे तै माफी मांगू सूं। उस तै यो भी समझा दी, अक इसा बढ़िया घर कोनी मिलेगा बेटी किते। फिर मिल लो अर चाहे ना मिल लो, मन्नै इस बात तै कोई मतलब कोनी है। अर रही बात नौकरी की, तो चौधरी साहब, मेरी भी जिद है, मेरे घर में आके अर बहू नौकरी करेंगी अर मैं लवाऊंगी। कुण कह है अक ससुराड़ में नौकरी ना लाग सके? वा इसे बात तै डर रही है जी, अक सासरे में है ना, पढ़ाओ कोनगे, नौकरी कोन लाओगे, बस जिद जिद कर रही सै। चौधरण, थारै आगै हाथ जोड़ू सूं, मेरी इज्जत सै ना, थारै हाथ में सै। देख लो तम ए के करोगे। मन्नै हाथ जुड़वाण की ना कही, ठीक सै, मेरी तो खूब माटी पलीट करी, मन्नै तो सारी रिश्तेदारी में बता राखी थी अर सारे कै बता राखी थी। इब तेरी छोरी में कसूर कोन्या पावै, इब सारे मेरे छोरे में कसूर काढेंगे। अक छोरा किमे ऐबी सरैबी होगा, ज्यां तै अगले ने एक की टाल कर दी। तन्ने इस बात तै कोई फर्क ना पड़ता होगा, पर मेरा पड़ा है फर्क। हाँ, जब तू पां ठा के मेरे घर आए गया ना, तो सुन, मेरे दो ही बेटे आऊंगे तेरी बेटियां ने ब्याहण। जा, कर ले तैयारी। ठीक सै जी, बहुत बहुत धन्यवाद थारा। हैं, मन्ने तो बेरा था भले आदमी सै, बस मेरी इज्जत राख दी ना जी, मन्ने और किमी कोनी चाहिए। पर एक बात सुन के जाइए, कोई भी कदम ठाण तै पहले अपने बाळकां नै बैठा कर बूझ्या कर, अक बेबे थारा के फैसला है, अक भाई थारा के फैसला है, न्यू किसे की आब नहीं तारया करते। चौधरण, इसमें मेरी भी घणी बेइज्जती हो रही सै, अर तम के सोचो समझा ही कोनी। मन्ने अर थारी चौधरण नै खूब बाजे बजा लिए, लेकिन उस छोरी के बेरा कोनी दिमाग में के हो रहा सै। बस तो फिर वो मानने कोनी रही। सही गैल छुट्या है, जब इसी छोरी है ना, तो मन्ने चाहिए भी कोनी। कोई बात कोनी चौधरण, तम दो बाळकां नै तो ब्याह ल्यो, फिर दिखां, और कोशिश करांगे, मानगी ना तो उसनै भी उरे ब्याहूंगा। ठीक सै जी, राम राम जी। तेरी राम राम तै मेरा घर ठीक हो जाएगा के? मन्ने के के सोच राखी थी, उस बात का तन्ने अंदाजा कोन्या। अबे तेरे आगे रोणा भी के है, जब तेरे बाळक तेरी ना मानते, तो मेरी कड़ै चालै थी। जा, तेरी छोरी कै अक्कड़ लाणी। बन्नू के हाथों में आज मेहंदी रची है, बाबुल के आंगन में आज खुशियां सजी है। बन्नू के हाथों में आज मेहंदी रची है, बाबुल के आंगन में। ले बस, इब सुनीता कै लगा दे तू। ये आंगली तो पूरी करण दे। तावली तावली लगा दे। माँ, लगाण तो लाग रही, मशीन थोड़ी हूँ मैं। मैं न्यू कहूँ तमन्ना। हाँ। मेरी बात सुन। सुन रही हूँ माँ, कानां तै सुनूं, मुंह तै थोड़ी सुनूं। तो मेरे कानी ऊपर लखाओगी? मैं न्यू कहूँ, इबे किमे ना बिगड़्या है। देख ले, दोनों एक मंडे ब्याही जाओगी तीनों। के कहा माँ? मैं न्यू कहूँ तीनुआं का एक मंडे कर दूंगी ब्याह, मान जा मेरी बात है। सुणै कोनी, इतना मैं बोलण लाग रही। सुन रही है माँ। मैं न्यू कहूँ मान जा मेरी बात है। जो बात मन्ने पसंद ना हो ना, वे मैं सुण्या ना करूँ तावली सी, समझ गई ना माँ? बार बार मैं दिमाग खराब ना करे इन्हीं बातां नै कर करके। दिमाग खराब करणा के होता? क्यों तेरे बाबू की धोळ्यां में धूळ रलवावै तू? मान जा, माँ कहण लाग रही, एक बार सोच के देख ले, क्यां तै कोन्या मानती तू? बेबे, राजी खुशी ब्याह होण लाग रहा है, घर में खुशी का माहौल है, कर ले कोन्या ब्याह आराम। फिर खुशी में खुशी और रल जाएगी बेटी, तू मान ले ना। मेरी तो खुशी कोनी ना इन चीजां में माँ। वो तेरा बाबू। माँ, एक बार रुक तो सही, ब्याह कर ले, तेरी पढ़ाई थोड़ी ना छूटै है, तू पढ़ाई कर लिए, हम कह देंगे अगले नै। मैं पैर पकड़ लूंगी अगले के। एक बात बता दे, मेहंदी लगवाणी है कि ना? गच पचौली बणा दूंगी, जब किमे घणा अच्छा रहेगा के? ए तमन्ना, क्यों कलेश करण लाग रही है? मेहंदी लगाणी ना तो ढंग तै लगा दे, नहीं तो छोड़ दे। स्याणी ना बणा, लगाण लाग रही हूँ ढंग तै। थारे लगवाण की जी में तो कोनी। मेरे आली बात नै रोला रुला देओ तम तो। कद्दे ब्याह का जिक्रा छेड़ ल्यूं, किमे न किमे नया त्योहार करे राखेगी। कै दिन हो गए खुंड बाजदे नै, सगाई होई थी जिब तै लेके आज ताईं एक बार हाँ कोनी करी सै। पहले रोटी आळा नू पूछ ले, रोटी बणा दी के, भूख लाग रही हमने। बेफालतू की बात करण आ जाओगी। मान जा ना माँ की बात, तू भी क्यां तै कास के काम करवा रही है। तू इसी नौकर, उसकै लगा दे पहले। लगा दी, इब छो छो में मेहंदी भी इतनी बेकार मांड दी। कहूँ हूँ मैं, मत ना छेड़ो मन्ने, फेर भी ले। हिसाब की बात कहण लाग रही है माँ नै, रुक जा, पिटेगी के? आरजू। हाँ माँ। जींती रह, भगवान सुखी राखै। बूढ़ सुहागण हो, दूधो न्हाओ पूतो फलो। मैं न्यू कहूँ थी, कै पढ़ रही है तू? ग्रेजुएशन कर राखी माँ। और तू? मन्ने भी माँ। तो न्यू करो, घर का काम धंधा ना छोड़ दो। छोड़ दे? छोड़ दे? मतलब करणा कोन्या। माँ, घर का काम क्यूकर छोड़ दें? कोई गलती होगी के म्हारे पे? गलती होगी तो माफ कर दियो माँ। हमने आगे कोनी पढ़ना हमने माँ। मैं न्यू कहूँ हूँ, घर के काम खातर तो मैं किसे नै ला ल्यूंगी करण आली नै, अर ना तो अपणा आप भी कर ल्यूंगी। थारे पे जितना हो उतना तम करवा दियो, पर मेन जो है ना बात, वा या है, अक तमनै दोनुआं नै पढ़ना है, लिखणा है अर नौकरी लागणा है। नौकरी लागणा है? किसी बात करो माँ, मन्ने लाग्या आज आप मजाक का मूड में हो। मतलब मेरा मुंह मजाक बरगा लागै है के? ना माँ, हम तो न्यू ही कहवां थे कि नौकरी के मजाक थोड़ी ना है जो काल ए लाग जावांगे। काल क्यों लाग जाएगी? कोई मजबूरी है तो बता दो। मजबूरी के होती? मन्ने अपनी बहू पढ़ाणी है, लिखाणी है अर नौकरी लवाणी है, बात खत्म। तो फिर पढ़ तो रहे हैं हम, लेकिन नौकरी की बात कड़े तै आगी बीच में? नौकरी लागण की बात तो मन्नै थारे घर तै सीखी है। वा तेरी बाण के कह थी वा, अक मैं तो नौकरी लागूंगी, मैं ब्याह कोन्या करवाऊं। मैं उसनै न्यू दिखाणा चाहूं हूं अक ब्याह थ्यां पाछै भी नौकरी लाग सकै है बंदा, अगर उसमें गुण हो तो। तो तम दोनों मन्नै नौकरी लाग के दिखाओगी और उसका मुंह बंद करोगी, ताकि उसनै एहसास हो अक उसनै के खोया है। पर माँ, वा तो म्हारी बाण है ना, अपणी बाण नै हम नीचा कुकर दिखा सकां हां? थारी बाण दूसरे की इज्जत तार सकै है, पर तम अपणी बाण नै नीचा ना दिखा सको। तो माँ। मतलब, इब तम मेरी इज्जत सो। थारे घर तै इतने वास्ते हैं अक तेरे माँ बाप बैठे हैं, ठीक सै ना? तो जुकर है ना ससुराड़ में सासू कह्या करै ना, न्यू होया करै। अर या बात घणी तेरी माँ जाणती होगी, एक बार फोन करके बूझ भी लियो। ठीक सै माँ। ठीक है। जुकर थम कहोगे, उ ढाल कर लेवांगे। हाँ, मैं न्यू चाहूँ हूँ, तम खूब मेहनत तै पढ़ो, तमनै किसे चीज की जरूरत हो तो तम मन्नै बताओगी, मैं सारी ख्वाहिश पूरी करूँगी। पर मन्नै नौकरी लाग के ना, अर एक बार मेरी नाड़ ऊपर नै कर द्यो बस, और मन्नै किम्मे ना चाहिए। ठीक है माँ। जाओ। ले, मैं दिखाऊंगी दिन में तारे। के बात है? किसी टेंशन में है? टेंशन में किसी हूँ, माँ नै कर दी टेंशन में तो। के टेंशन दे दी? काल तो ब्याह है, एक दिन में टेंशन दे दी तेरे तै। हाँ, तो या ही तो बात कहणा चाहूँ हूँ। इब काल तो ब्याह होया है अर आज माँ नू कहवै है, अक तम पढ़णा लिखणा शुरू कर द्यो। ले, ये तो बहुत अच्छी बात है फिर। पढ़े लिखेगी, किते लाग जाएगी। इब पढ़ना ही लिखना होता तो अपणा घर नै पढ़ लेती। मेरे बस की ना हा पढ़ाई, अर ना मैं पढ़ती भी। ले बता, या के जिद होई, मैं ना पढ़दी, पढ़ी कोन जा, न्यू कोन करया जा, के बात है? अरे इसी सासू किसनै मिलेगी? मानू हूँ, सासू बढ़िया मिल रही है, तो पढ़ना ही जरूरी थोड़ी ना है। मैं घर का काम कर लिया करूंगी, आरजू पढ़ लेगी फिर। मेरा दिमाग कोन चालता, मन्नै बीए मुश्किल तै करी है, वो भी धक्के तै। नहीं, नहीं, समझाया कर। माँ कहवै है ना, तो पढ़ ले, किमे दिक्कत कोनी होंदी, समझाया कर। तो नू अच्छा थोड़ी लागै, इब हम दोनों जणी कॉलेज में चली जाया करांगी, घर का काम कौन करया करेगा? माँ दुखी होई रहेगी। फिर ब्याह क्यां खातर करया माँ नै? नू ही तो करया कि दो दो बहू आऊंगी, घर का काम में हाथ बटवाऊंगी। अब तो घर का काम तो माँ पहले भी करया करदी, ये कौन सा न्यारा करेगी? तो मैं कोना पढ़ती, माँ नै नाटती हूँ, मन्नै माँ के आगे तो डरती ना हाँ भर ली के हाँ पढ़ लेंगी माँ। पागल बात ना करे, हाँ भर दी ना तो पढ़ना पड़ेगा, या बता दूँ। और फिर फेल होगी ना, फिर मेरे तै मत कहियो तो। वो अच्छा काम सै, क्या हुआ, क्या नहीं हुआ? खामखा खर्चा लगवाओगे और किमे ना है। किमे और मेरी बदनामी हो जाएगी, बहू पढ़ण गई थी, पढ़ ली, पढ़ा दी। खर्चा पाणी नै माँ अपना आप देख लेगी, के लगा, के ना लगेगा। तन्नै सिर्फ पढ़ना है, या बताऊँ। मन्नै कोनी पढ़ना। देख, फिर जिद्दी लावै है। तो जिद्दी आली कौन सी बात होगी? मेरा दिमाग कोनी काम करता। अरे पढ़ेगी तो अपना आप काम करण लाग जाएगा। माँ बेटा नै एक जिद्दी लगा रखी, पढ़ाई, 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 पढ़ाई। पढ़ना सै तो पढ़ना सै, बस जिद्दी आए है। आगी समझ में? क्यों जबरदस्ती करण लाग रहे हो? चाहे तो एक बार कुहा लो, चाहे हजार बार कुहा लो, मैं कोना पढ़ती, कोना पढ़ती, कोना पढ़ती। और आइंदा मेरे तै कह भी मत दियो, बस सीधी सी बात या है। फिर या कौन सी बात सै? बता, माँ आगे हाँ भर आई, मेरे आगे नाटी, के जवाब दूं माँ नै? हद होगी भाई। बन गई रोटी? हाँ, रोटी बन गई। तो छोरा भी उरे खड़्या रहा अपणे, हैं? आपके घर ना जाए कोनी मटा। थारे पड़ोसी सै गए बीते, ये बालकां नै ताड़ दे जिद्दे। गए बीते के, प्रदीप का छोरा है, और ताऊ तो गए, चाचे ताऊ का आया कर टब्बर। मेरी बात सुनो, भिवानी जाओगे के? जाऊँ हूँ मैं सीधा ही। के था? किताब लेके दियो मन्नै। किताब? हाँ। क्यां की? तैयारी करूंगी मैं आगे टेस्ट की, ठीक है? मैं अपनी पढ़ाई वापस चालू करूँ हूँ, तो मन्नै बुक लेके दे दियो, मैं बता दूँ तमने कौन सी कौन सी लेके देणी, ठीक सै? किसी नौकरी, किसा टेस्ट, किसी किताब, के मतलब सै? पर कोई नौकरी ना करनी, ठीक सै ना? पर मैं नौकरी कोना करती, मन्नै तो ब्याह होंदे पढ़ाई छोड़ दी थी अपनी, ग्रेजुएशन कंप्लीट करके ना। अच्छा। पर थारी माँ के लाग रही है, फिर? नौकरी करो। कोई मतलब कोन्या, अपने घर की, घर ना सेवा कर माँ की, और किमे ना करना, ठीक सै? हाँ, तो माँ ही चाहवे ना नौकरी करो, फिर सेवा ही होगी। हाँ। ओ, माँ चाहवे ना चाहवे, मैं चाहूंगा वो करना पड़ेगा तन्नै, ठीक सै ना? कल चोट मान दियो। हम तो कठपुतली हाँ थारा हाथा की, चाहे तो थारी माँ ना चाले और चाहे थमी ना चालो। हाँ, माँ ना चाले नहीं, मैं ना चालूं, नू कह, मैं कहूंगा वो ढाल चालेगी। पहले जाके अपनी माँ तै बात कर लो। एक तो चिमटा ना कर मेरे कानी। और रास्ता दिखाऊंगी। रास्ता दिखाओ, तै दिखाओगी रास्ता। कोई मतलब नहीं है पढ़ने का चक्कर में हो कदे। ना बगा के मारूंगा। तो मेरे ऊपर क्यों चिंग रो? अपनी माँ ने जाके कहो ना। मैं तन्ने कहूँ सूं, आराम तै समझ जाइए। बलि के बकरे बना के धर दिए। माँ के न्यारे 74 चालें, बेटा के न्यारे चालें। फायदा में रहगी वा, ना ब्याह करवा। हो रही है एक रोटड़ी सिक जा तावली, मैं जाऊँ, मेरे फूट गए दीदे उरै आंधी में पो पो इनके रोट। एक टोपिया भर के रोट पोए, थोड़े हम तो पेट भी ना भरता। मिल्या है कौन बा? गाम खड़ी है। कई देर लगा दी तो। अरे, और रास्ता में टाइम लगा। चलूं? हाँ। ओ तेरी के। काले हो गए भाई। तो इस वजह तै या ब्याह की नाटै थी। मैं तो आड़ै गौशाला में आऊं ना, मन्ने तो बेरा लाग्गै ना। एक काम कर संजय, घरां चाल, अर घर क्यां तै बता, चढ़ा दो तो मेरे ऊपर है, मन्ने तो वहां मरना पड़ेगा, इतनी स्पीड तै ले आओगे। करना ही चीजा का नाश कर दिया। हो लिया नाश तो भरमा, हो लिया, कसर कोनी रही, कित सै मेरी भाभी, बुला उनने, उनने तै करूंगा बात मैं भी। के हो गया? क्यां तै बावली गादड़ी की तरह भाज रहा है? बावली गादड़ी की तरह भी ना भाजूं री। अरे मेरी छाती पे का सांप गया, मेरी आंख्यां के आगे, मैं खड़ा खड़ा देखता रहा, अरे मैं कर भी कोनी सका। ये है ना, घुमा फिरा के बात करण की आदत छोड़ दे, सीधी सीधी बात करया कर। इतना तू घुमावै फिरावै है ना बात ने, इतना उसका जी लिकड़ जा है। वा ठीक नाटी है ब्याह ने। नाटणी ए थी रे वा तै। क्यों? वा दूसरे किस्म की बीरबानी है, उसने गुलछर्रे चाहिए। वा अगली उड़ान लाग रही है, मेरी गेल ब्याह हो जाता, बंदिश हो जाती, घर में रहना पड़ता, काम करना पड़ता, हैं, सासू की माननी पड़ती। पर ईब तो जी सा ले रही है अगली। गुलछर्रे ना उड़ाती, वा पढ़ाई पूरी करे सै। न्यू पढ़ाई पूरी करे के माँ, हैं? क्यों? दूसरे की मोटरसाइकिल पर बैठ के जा, हैं, औरां गेल्यां हांडे, साबे दिन गट्टे बढ़ाती, या पढ़ाई है? मैं गौशाला में गया ना, गावड़ियां ने न्यार गेर के आया था, लिकड़या तो देख्या खड़ी थी। अर फिर एक मोटरसाइकिल आला आया, इसी भार्या था मोटरसाइकिल ले रहा भरमा, आच्छे लांबे लांबे बाल, अर शक्ल ते भी सलेटिया लागे था मन्ने ते, अर बैठ के उसकी गेल्या, अर फुर दे ही गई माँ, मेरी आंख्यां आगे का, मेरा सारा इधर खून बळ गया। अरे तू मन्ने इब रोक के मन्या, मैं उसकी भाणा तै बताऊंगा। तो तू इतने क्यों पापड़ पेल रहा है? तेरे के आगी वा? म्हारे लेखे चाहे गू खाओ। रिश्ता तो हो रहा था, आनी तो मेरे थी। ते आई कोन्या ना, तो क्यों किसे की भड़क पाला तू? तो भरमा खून तो बळा, दिखेगी जब न्यू। अरे छोड़ ना, दुनिया आवा जावा है, तू इग्नोर करया करे। तुम बिल्कुल न्यू करा, खड़ी हो जा, आ थू। न्यू, मेरे तो कोनी करा जा माँ, मेरी बहू। इसकी बाहण तै के कहवेगा तू? मैं न्यू कहूंगा, थारी बाहण ने समझा लो, वा मेरी तो होई कोन्या, अर इब और किसे की होण लाग रही है। थारी नाक कटावेगी, थारे पे संभाली जा तो संभाल लो, न्यू कहूंगा। तन्ने किमे ना कहना किसे ताई भी, ठीक सै ना? तो चुपचाप पड़्या रह, म्हारे नसीब में अच्छी बहू होगी ना, वो आ जाएगी। अर के बेरा बेटा, यो पैंडा न्यू छुट्या हो, क्योंकि न्यू कहा करे, आंध्यां की माखी राम उड़ावे। इब तू सै भोले टाइप का, दिल का साफ, दोपड़ पिट्टी बात कोनी आती तने। जो किमे कहना है, सबके मुंह पर कहना है। तो अर के बेरा भगवान ने तेरे बारे में अच्छा सोचा होता ना। तो माँ मेरे बारे में माँ के होता? तो मेरा ब्याह कोनी होया। जी लिकड़े, जी लिकड़े तेरा। ब्याह ना होया तो मर गया तू। मेरा भी कोट के भी रुपये लाए थे मैंने इतने। फिर कोट के रुपये लाए थे तो भाइया के ब्याह में पहर लिया वो कोट, हैं? और ना आ जाएगी, इब उम्र बीत गई। तो कद आ जाएगी फिर इब? आ रहा कोई धोला बाल तेरा, हैं? 22 साल का सारा सै, इसने तो ब्याह दूंगी। ये तो न्यू था तीनवां का वो है, जा तुम दोनों छोटे गाड़ दिया ना तो बड्डे बड्डे का ले आऊं और मत है। तो ब्याह हो जाता तो ठीक रहे, मैं कामयाब हो जाता फिर। ब्याह पाछे कौन कामयाब होया करे रे? हैं? कामयाब होके बहू ल्या, अगली ने भी बेरा पाटा, फिल्टर पाटा अगली तो के वा के मेरी किताबां ना पाड़े रे, दोनों पढ़ ले हम तो बेड पे बैठ कर हम तो। और डोरी पर लत्ता टंग रहा है, वो लत्ता ठा ल्या और इस कूलर ना साफ कर ले। धूल चढ़ी पड़ी है दुनिया भर की, तमने चलाण ने तो कूलर एसी चाहिए, कदे साफ सफाई देख, कला की गाड़ी का नाश करण लाग रहे तम। मैं चलाऊं इसने? जो चलाओ उस तक है। जो चलाओगा वो ही काम करेगा। तू इस घर में कौन तो रहता? मेरा ब्याह हो तन्ने कदे कौन चाहिए? ब्याह हो जा। ब्याह, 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 ब्याह। सारा काम कर दूंगा मैं। बिना ब्याह तने ब्याह दूंगी आड़ा मैं। चला जा आड़े तै। चला जाऊंगा। शर्म भी ना आती। किसी गुंडी औलाद है ये। इसका न्यू कोन्या। अलबत्ता कहवै तो सही है, ईब के गू खा हवा दूसरा की बाइकां पे, मेरे छोरे ने बर्बाद करके ने। भाई रोई, कीड़े पड़ेंगे तेरा गज गज के, इसे लाम्बे को काढणिया भी ना पावैगा डॉक्टर, मेरी सुसरी आली। कर दे परली ओड़ नै न्यो नै, और गेट बंद कर दे। देख ले तेरी बेबे नै। के हो गया माँ? हैं? म्हारे तै के मैं बदबू आवै थी म्हारे मां तै उसनै? ए माँ, छोड़ ना, अगली नै पढ़ना है, पढ़ण दियो। पढ़ै है वा, वा पढ़ती कोन्या, वा थारा नाम कढ़वाण लाग रही है। नाम कढ़वाण लाग रही है? हाँ, संजय नै देखी है वा। कित देख ली माँ, के कहण लाग रहे हो थम? संजय नै देखी सै किसे छोरे गेल्या बाइकां पे हांडती। ठीक है, पढ़ाई का तो बहाना था। और चोखा शुक्र है भगवान का, मैं तो न्यू कहूँ, ए गोरखनाथ जी महाराज, तन्नै सही बला टाली। मेरा आ जाए, मेरी इज्जत की धज्जी उड़ावै, बहुते बढ़िया हो गया। रांद कटी टंटा मिट्या। न्यू है, हमशक्ल भी तो हो जा, कदे और कोई छोरी हो तो। अच्छा। कोई काम ना। मतलब मेरा संजय झूठ बोलैगा? ना माँ, झूठ तो कोन्या बोलै। फिर? क्योंकि मैं न्यू कहूँ कि वा इसी तो कोन्या। सीधी कॉलेज में जावै, कॉलेज तै सीधी घर में। अपणे बालक नै कुण बिसराया करै? मैं बिसरा दूंगी अपणे बालकां नै, पर कमी का तो बेरा हो सै। माँ बाप नै सारी बातां बेरा हो अपणी औलाद की का। अर मैं तन्नै कहूँ, वा पढ़ाई की मारी कोनी नाटी, वा न्यू नाटी सै अक किसे न किसे छोरे गेल्या उसका चक्कर सै, अर जै हो जांता उसका ब्याह, तो बेबे फिर वो छोरा छूट जांता। ठीक है? कोई बात ना माँ, अगर इसी कोई बात हो तो मैं एक बार मेरी माँ तै बात कर लूंगी। कोई बात ना, थारे खातर कोई बात ना है क्या? मेरे खातर तो बहुत बड्डी बात सै। अरे जिसकी छोरी पढ़ाई के नाम पै आवारागर्दी करती हो, उस खातर कोई बात ना हो है के? बेबे, थारा तो कालजा घणा ही बड्डा है, के कहवां? तो माँ, लागता तो कोन्या ना इसा। लाग गया तो किम्मे ना करता सुनीता, लागता तो किम्मे भी कोन्या लागता। तन्नै मेरे भीतर का के बेरा है, जिसी मैं दिखूं हूँ उसी ना हूँ। कोई ना, मैं एक बार मेरी माँ तै बात करूँ तो अगर इसी कोई बात है। करो कर लियो, ना करो मत करियो। या बात तो माँ तै बताणी पड़ेगी। कदे साची में देखी हो, अरे पढ़ाई का नाम तै और किते जाती हो, और इसकी बात साची हो जाएंगी। या छोरी ना सुधरै, माँ तै बात करनी पड़ेगी। ए, ठीक सै, करूँगी बात मैं, कोई बात ना, तू चिंता ना कर। ये बात होगी। बात भी बताऊंगी। बताए दे, बताओगी कदे? के बताऊं? बात का तो बेरा पड़ जाएगा, जब सिर पे को पाणी फिर जाएगा। मैं इसे बात खातर नाटूं थी, एक काट दे तीन वागी रांद। अरे तो पहले बता। माँ, ठंडा पाणी धर रखा है कि? उरे ना, ठंडा पाणी मैं दूंगी तन्नै। मन्नै न्यू बता, तू इसे बात खातर नाटे थी के ब्याह करवाण नै, अक मैं गुलछर्रे उड़ांदी हांडूं? क्यां के गुलछर्रे उड़ा दिए माँ? तन्नै शर्म आणी चाहिए थोड़ी बहुत। तू सिर उघाड़े हांडै, तू पैंट पहरे, किसे होगी मोटरसाइकिल पे बैठ के ना, किते तू हांडै सलाने करदी। ये वो मेरी कॉलेज में पढ़ै था। चुप रह, आज मैं बोलूंगी, तू सुनेगी। उसका फोन आया बटेऊ का। हाँ? कौन बटेऊ है? सुनीता का। किसनै देखी तू मोटरसाइकिल पे चढ़ी हांडै? हैं? अरे, सच्ची बात बता, तेरी माँ के कहण लाग रही सै? बाबू, कॉलेज में जाऊं हूँ, अगर मेरी बस निकल गई और कोई यार दोस्त बिठा कर लिया गया, तो के जुल्म होगा? कॉलेज में जाऊं हूँ मैं। जै माँ तन्नै न्यू लागे ना, तो न्यू सही। मैं तेरे इसा मारूं खैंच के नै। पहले तो सामने बोलण लगी। नाक कटवा दी तेरे बाबू की, अक मैं ब्याह कोन करवाऊं, ओड़ै खड़े पैर दोयां का ब्याह करया है। और इब तू इस तरह नाक कटवाओगी, अक हांडै लुंगाड़ियां के चली। दिमाग में। दिमाग में कोनी आया करे सै। छोरी छारी इसी चली जा, दूसरी बात सै। काला मुंह को देखे तो के कहेगा, अर किसे नै देखे जित्ते बात आई सै। इब थमनै गाड़ी कोनी चलाणी आंदी, अर मान लो माँ बीमार हो जा, तो पड़ोस में तै भाई नै बोल के लेके आओगे ना? अरे वा दूसरी बात हो सै बीमार तो या भी दूसरी बात सै बाबू, समझे जब तो होली होली क्यों लेके जाण लाग रहे हो? तू अपणे आली बात नै ना घोलै। हाँ, माणस हो जा छोरी, कड़े तू ऐरी पैरी चालण लागी है, टांग्यां नै कटवा लेगी। मैं ना तो ऐरी पैरी चालती, ना मैं गैर चालती, मैं सही चालण लाग रही हूँ। थमनै जै गलत लागे है तो इसमें मैं किमे कोनी कर सकूं। अर उनका तो आग लग गई, उनका रिश्ता कोनी होया, ब्याह कोनी होया, छोरा रह गया उनका। किमे कोनी कर सकता तू? कोनी रही। जागी उन छोरे गेल्या बैठ के नै। माँ, कदे कदा बस निकल जा जब की बात सै। बेटी, वो दो तो ब्याह थ्या दी, उननै तो इज्जत बचा दी। तू मन्नै लाग्गै काला मुंह करवाओगी और किम्मे बात कोनी। मैं तन्नै कहूं सूं, इसका नाम दे कटवा और घरां बिठा दे। देख के कोई लंगड़ा लुल्ला टिंगर और इसके पीळे हाथ कर दे, ये तो नाटेगी और हम कोन नाटां। माँ, बाबू, थम दोनों आज मेरे पै किमे किमे इल्जाम लगाण लाग रहे हो ना, एक दिन देखियो, थम दोनों सिर ऊंचा करके चालोगे मेरी वजह तै। देखिए कदे तेरा बाबू ये वो छक खोप के हाथ में लेके चल रहा है। बेटी, सुन, मेरी बात सुन बेटी, अरे तू स्याणी गुस्सा ना करे। देख, या कोई बात चल रही है ना तो किम बातें होगी, लेकिन आगे है ना बेटी, कोई उलाहना नहीं आना चाहिए। पढ़ ले, हम न्यू कोनी कहां, कामयाब हो जा। अरे हम तो राजी होवांगे अगर म्हारी बेटी कामयाब होई सै, लेकिन बेटी, तेरा आगे हाथ जोड़ूं सूं, मेरी इज्जत सै ना। और शर्मिंदा ना करे बिना बात नै, इतना सब कुछ सुन लिया ना, वो बहुत है। मेरी इज्जत का ख्याल रखे बेटी बस। हाँ, रखेगी इज्जत का ख्याल है। बेटी बेटी करके सर पे बैठा ली। स्याणी, पूरी बात का तो कोनी बेरा, आप ही तो ऊं लड़न लाग रहे सां। स्याणा, एक की दो हो जाया करे, पर जमा झूठी कोई कहवै कोनी। बता, उनने के सुपने आवे थे कि मैं देख्या होगा जिबे फोन करया मेरे धोरे। सारी बात सच्ची भी कोनी होया करे सै, आपणी ब्याही कोनी, के बेरा वा करड़ काढ दें। ठीक सै ना, समझा दे। थारी लाडली बेटी सै, किमे अतइयां गतइयां नी चाहिए मने, ना मैं झुंड पाड़ ल्यूंगी कदे। ए तो दी यार, कोई बात बूत हो ना तो आराम तै बात करया करे। ऊं मैं न्यू कहूं सूं, लुगाई मानने कोनी लेगी, सर पर चढ़ जाएगी। समझा दूंगा, पर तू भी समझा किते। के बात है? के हो गया? किमे ना माँ, वो चमचा लेऊं थी सब्जी चलाण नै। वो बस के फोन में के करे थी? पढ़ते पढ़ते ध्यान ना रहा माँ, फोन में पढ़ाई करूँ थी। अच्छा। हाँ, वो थारा बेटा नाट गया ना किताब ल्याण नै, तो फिर मैं सोची कि ऑनलाइन पढ़ लियो अपने, आजकल फोना में सारी पढ़ाई होवे है। हाँ, मन्ने सुनी थी, दीपक नाटे है किताब ल्याण नै, पर तन्ने तो इरादा ना बदल दिया है? ना ना माँ, इरादा क्यां तै बदलूंगी? अगर वे बुक ना ल्या के देंगे तो मैं फोन में पढ़ लूंगी, और पढ़ के लूंगी, मैंने तो अपनी तैयारी चालू कर रखी है। और कोई मैं थोड़ी कसर रह रही हो तो और तैयारी कर लिए। किताब ले आई हूँ तेरे खातर। मन्ने बेरा था अक दीपक नाट गया किताबां नै। अच्छा। मैं जब गई बहनी और पहले किताब लेके आई, मखा भाई यो कोर्स करे सै और इस चीज की किताब चाहिए है। मन्ने पढ़ती देख ली थी तू। चलो माँ। तो ये फोन नै धर दे उठा के नै। हाँ, हाँ, इसने धर दे, मैं बुक में पढ़ लूंगी। हाँ, पढ़ के और बढ़िया तरियां तैयारी करके एक कब्र में गंडा पाड़े दिए। बस, ठीक। न्यू हुआ अक हाँ। वो भी थारी दुआ मेरे गेल्या है, तो मन्ने भी कोई ना रोक सकता। ये चिंता क्यों करे है, बता? मैं तन्ने कहण आली और मैं दुआ करण आली, दोनों टाइम जोत ला के आऊं गोरखनाथ आगे। माँ, मेरी बेटी है ना, बस नौकरी पे चढ़ जाओ, और मन्ने किमे नहीं चाहिए। चढ़ जाऊंगी, थारी रोटी घाल दूं। हाँ, बेशक घाल दे, मन्ने भूख लाग रही सै। ठीक। तावली ल्या। अच्छा। के? अरे पाणी ल्याओ थी, फिर रोटी ले आइए घाल के। हाँ, ले आई। ले आ दो। रुक जा। के करण रही हो? ध्यान कोनी था। ले आओ। तेरा ध्यान रहा कित सै? हैं? ये किताब में के? हैं? तेरा कितनी बार कह राखी सै, इनका गली ना पड़्या करे, के संग बना रखे? तो किताब क्यां तै फेंक दी? थाने बेरा माँ ने ब्याणी तै ल्याके दी थी। माँ ने ब्याणी तै ल्याके दी थी, और कड़ तै आऊंगी, हैं? तेरे तै न्यू कही थी, तो काम कर लिया कर घर का, इस तै अलावा किमे ना करया कर, क्यों किताब लेके बैठी है तै? हाँ, तो माँ चाहवे पढ़ाणा, फिर मेरी भी तो रुचि, मैं पढ़ण लाग रही। तेरे मैं कोनी चाहंदा ना पढ़ाणा। कोई बात। ओ भाई, क्यों कलह कर रहा है? अरे कलह भी ना करूं, इन लखणे कोनी दिमाग में कड़ा रह सै, इन किताबां का में पड़ी रहे। अच्छी बात है, पढ़ लेगी तो। अरे कही तो न्यू थी हाथ धुआ दे, हाथां पे कम पाणी, जूत्यां पे घणा पाणी गेर रहा है। तो फिर भाई तू धो ले पकड़ के। हाँ, धो ले। इसमें छोरी वाली कौन सी बात होगी? या गलती तो थारी माँ ने कर राखी ना, उसने जाके समझाओ ना। भाई गेट में डंडा दे रही है, पढ़ लियो, पढ़ लियो। या तो नाटण ला रहा सूं मैं। क्या खातर पढ़ण ला रही तै? भाई। तो नाट कौन सका के? ओ मेरा भाई, जब भाभी पढ़ना चाहवे है, तू नहीं पढ़ने देंदा। और मैं उसने कहना रे मोटी बुद्धि लुगाई ने, वो पढ़दी नहीं है। ये बात भाई, किमे करण दे आगे नहीं। हाँ, मेरी तो मोटी बुद्धि है, रहण दो फिर। और थारी कोनी नीत कमाण की तो, जब्बे तो लुगाइयां ने पढ़ाण लाग रहे हो, लुगाइयां की कमाई खाणी ना तमने। मैं तो कोनी लाग रहा पढ़ाण खातर, मैं तो नाटण लाग रहा सूं। थारी माँ तो करण लाग रही है। माँ का लुगाइयां का काम होया करे, घर का काम करो, बस चूल्हा चौकी करो, घर संभालो, यो है। और बहुत बढ़िया आण लाग रही है। ये चीज तेरी भाण ने समझा दे, सीधी बात है। जो तेरे समझा रही ना, वो चीज समझाई ने। अरे यार, थारी घोड़ियां लाग गई, इसका मुंह क्यों लागो हो? छोटा बड़ा का तो काण कायदा रख। काण कायदा रखा, न्यू थोड़ी करे रे। अरे यार, घणखरी बात ठीक बोला सै, पर बेहूदी बोल जाए कई बार यार। ये ठीक बोलण लाग रही सै। तो घर का काम करना सिखा दे ना। तो घर के काम करा जब ना, जब माँ कर दे इसने। ले ही खड़ी सै रे, 1 घंटे तै। अरे रहण दे ना, क्या खातर पढ़ण लाग रही है? चली ना जाइए अब। कोना? तुम सारे मेरे सिर पे चढ़ रहे, जाके माँ के सिर पे चढ़ो ने। नहीं, माँ के सिर पे क्यों चढ़े? जो आवे मन्ने सुना के भाज जाए। माँ पढ़ ले लिख ले, किते नौकरी लाग जाएगी। ओए। इसका बुद्धि भी नहीं पड़ेगी कदे भी। रहण दे। तेरी बहू लगाणी है तो लगा ले, मेरी को लगण दूं मैं। मैं तो पढ़ूंगी, अरे मैं तो नौकरी लागूंगी। मैं पढ़ा दूंगा इब्बे तने। पढ़ा राखी है। ल्याके तेल छिड़क दूंगा ऊपर। तेल क्यों छिड़का है भाई? ठीक सै, अगली पढ़ै है ना, तो पढ़ लेण दे, तेरे कौण सा हाथ लावै है? हाथे मेरे लगा रही सै, तेरे बहू थोड़ी ठीक आ रही सै, जितना बात आना आ रही सै। ठीक आ रही है, या कौन सी बात मानना फिर मेरी? बहू मेरे कोनी, बहू तेरे ठीक आ रही है, पढ़ी लिखी। या देख ले नरी, रोटी बनाने की है बस। आदमी नै रोटियां की जरूरत होया करे, हर रोटी बनानी बढ़िया आनी चाहिए, उन्हें रोटियां का लक्षण भी कोन्या। अरे रोटी आली तो 5-5 हजार रुपया में पिट दी हांडै भाई, झाड़ू पोछा किमे करा ले नी पछे। तो फिर लगा दो ना दो तीन काम आली, के जरूरत है फिर? ले मैं भी पढ़ण बैठ जाऊंगी, या बात रही तो। तू पढ़दी तो कोनी, पढ़ ले तू, नौकरी ले भी आ जाएगी। पढ़ाई, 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 मेरा ना माँ बेटा के पट्टी बंध रही है पढ़ाई नाम की। पट्टी बंध रही, मानती सही को तू बात है। पढ़ ले, एक नू कहे ना पढ़े। अरे पढ़नी का है तने, तो वो बात मान ले। ठीक है, यही बात है ना, तो कल तो मैं भी पढ़ाई ए करूंगी, रोटियां नहीं लगा लियो अपने, मैं ना पाऊं। अरे लगवा लेंगे ना, मेरी माँ रही, तू पढ़ तो ले, सपने पूरे करने कोनी आंदे इनने। तो इब के प्लान तमन्ना आगे का? अरे यार, प्लान ने छोड़ा ना, मैं तो इस बात तै खुश हूँ कि अपना दोनों का क्लियर हो गया। हाँ, तो इब आपां दोनों नौकरी लाग जावांगे। यही बात तो मैं कह रहा हूँ, फिर अपना एग्जाम तो हो गया। हाँ। अरे, रुक। के है? कौन है यो? अरे मैं कौन हूँ? तेरा के मतलब नू बाई का आगे डांटण का? तू बता न, तू कौन है? तेरे ते बात करूँ हूँ, चुप रह। कौन है यो? तू कौन सा मेरे ते या बात पूछणिया? तू कोनी जानती मन्ने? झूठ बोलने की जरूरत नहीं है। तन्ने अच्छी ढाला न्यू बेरा है अक मैं कौन हूँ। सै कौन तू? बार बार एक के बात की रट लगा रखी है, मैं कौन सूं, मैं कौन सूं, बेरा है तने, बेरा है। कर ले इस तो बात, नु कहता तेरे तो बातें ना करता, अगली ना जान दी तने। चिल्लाने की जरूरत नहीं है, चिल्लाना मन्ने भी आवे है, तेरे तो बढ़िया ढाल। और आज तू हिंदी में समझाने खातर मन्ने रोकी है, कह दे इसकी गेल्या हांडना फिरना बंद कर दे। ओए! ओए की, जद इतनी रोक टोक ला रहा भाई, वो ये होगा। क्या भाई? तो? तेरी नॉलेज खातर तन्ने बता दूं, इसका मेरा ब्याह होने वाला था। ब्याह होण आला था, हुआ ना है। और बार बार बीच में आण की जरूरत ना है। मेरी जिंदगी मैं मेरे हिसाब ते जीऊंगी। यो कौन है, वो कौन है, तन्ने कोई मतलब ना है इस चीज ते। मन्ने मतलब है, क्योंकि तेरी जिंदगी मेरे ते जुड़ रही है और मेरे पे शुरू और मेरे पे ही खत्म होनी चाहिए। पागल वागल है के, रिश्ता कोनी हो रहा के किते? कोनी हो रहा। और तेरी गेल्या करूंगा। नोए हांडेगा, मेरी गेल्या तो कोई ना कर सके। ठीक है। रास्ता तने चले आता। चल यार, तू जा। इतना गुस्सा तो करना तेरा बना भी है। बाकी शायद है तू मेरी है। इतना आजाद है, इतना कितना, कितना घूम ले। छोड़ूं तो कोनी मैं तने। तेरा एटीट्यूड है। माँ। ये सांप लड़ गया, क्या हो गया? सांप कोनी लड़ा, तेरी बेटी का यूपीएससी क्लियर हो गया। ओहो, हे भगवान, हे बाबा खाटू वाला श्याम। मिठाई का डब्बा के ले आई? हाँ, तो हाँ? मैं भाज्या और यो मिठाई का डब्बा क्या का है? नौकरी लाग गई। अच्छा? इब मेरी बात सुनो थम। इब चलांगा मेरी मौसी धोरे और उसने दिखावांगा ब्याह करण का नतीजा के हो है और ना करण का के हो है। देख लिए चाहिए तू, एक जनी तो बर्तना के लागी पाओगी, एक जनी रोटी पौंदी पाओगी, और मैं ये बेटी। सही कहो। मैं गाड़ी में जाऊंगी माँ, गाड़ी घर की होगी मेरी, लेण आवेंगे, लेके जावेंगे। तूने तो म्हारा नाम रोशन कर दिया भाई। छोरी जो कही थी ना, वाए बात करके दिखाई। फिर बाबू, थमने कदे यकीन तो कोनी करया मेरा। के करा बेटी? ईब मैं सिर ऊंचा करके चल लिया करूं गांव में। अब मैं तमन्ना का बाबू। ईब सारी चीजें छोड़ो और चला। चल भाई, यो काम पहली करांगे। हाँ। और काम पाछा आ जाओ। और तू खुआइए माँ मिठाई। ठीक से, चल। ये आगे ना सी लगती। आ जाओ। देखे माँ, क्यूकर दुम्मम दुम्मा। माँ, राम राम माँ। राम राम। राम राम बाबू। मैं आऊँ ना माँ इस घर में, ठीक से। मैं भी आड़े बैठी मिलूँ। ठीक सु बेबे? तू ठीक से ना? हाँ, मैं ठीक सूं। आज अचानक कुकर? आज ले, पहले तो तू मुंह मीठा कर। हाँ। माँ, थम भी आ रहे हो के? राम राम। बाबू। थारे ते एक खुशखबरी सुनाऊं के? ए, रहण दे ना, या तो आड़े लाग रही है, तू झाड़ू पोछा करती होगी भीतर। तू मेरी बात सुन। तो मेरी बात तो सुन लो पहली। ए, बता ना। ए, रुक जा ना बेबे, पहले मुंह मीठा कर। बेबे, रुक जा एक बार, 2 मिनट। मिठाई हम भी मंगवावांगे, म्हारे नाम की भी तो खा के जाइयो। आरजू, जो तू इंटरव्यू दे के आई थी ना, वो तेरा क्लियर हो गया, तू नौकरी लाग गई। हैं? हाँ, हाँ, देख। दिखा। यो तो होणा ए था, नौकरी तो लागणी ए थी मेरी बेटी। कौन कह है अक ब्याह होया पाछे और कोई नौकरी ना लाग सकता? तेरी भाभी नौकरी लागी है। सही में? सही में। मौसी, या सोच तो मेरी थी, अक ब्याह बाद में कोई नौकरी ना लाग्या करे। क्यों? अगले पढ़ावें तो हाथ कोनी, पढ़ावें तो काम में टाइम ना मिले। पर तन्ने तो या बात गलत साबित कर दी आज। मेरी बेबे नौकरी लाग गई। तेरी बात झूठी करी कि ना करी? तू तो न्यू कह थी ना, अक ब्याह होया पाछे कोई सासू ना पढ़ावे। मेरी बहू ने धंधा भी पीट्या अर पढ़ाई भी करी, अर आज तेरे तै बड्डी पोस्ट पे है। और दूसरी और खुशी की बात बता दूं के मैं भी पढ़न लाग रही हूँ साथ के साथ में। मेरी भी नौकरी लाग जाएगी। और सुनीता दो जगह टेस्ट दे के भी आ रही है। और के? के बात है? नौकरी लाग गई है आरजू। अच्छा। अच्छा। मेरा लटका। बन गई ना बात, तने कही थी इस तरह बन गई होगी। यो ठीक है, मेरे आगे न्यू कहा करता, अक मैं धमकाऊंगा और नाटूंगा, न्यू देखांगे या कितनी मेहनत कर सके है। इसका धमकाना और उसकी जिद नौकरी दिवाएगी। रहण दे माँ, मने बेरा तू ही साध दे तेरे बेटे की। मैं साधती कोन्या बेटी, साधती कोन्या। ये सच्ची में न्यू कहा करता। सही कहा बेटी। एक बात बता, यदि नाटूं मार तो तेरी किताब पाड़ के नहीं बगाऊं मार, फूकूं नहीं यार उन्हें, हैं? इतना तो दिमाग मेरे में था, खाली बगाई बगाई थी मैंने किताब तेरी। हाँ, ठीक हो गया। धमकाई थी, तेरे के मारी थी मैंने। ठीक हो गया। बेरा पट गया कि इसी इसी सासू कोई छिद्दी ए मिले है जो अपनी बहुआं ने कामयाब कर दे। अगर बहू में लगन हो ना, तो सासू पाछे ने कोन्या हटे, क्योंकि सासू ने भी बेरा है, अक जब बहू कमाण लागी ना, तो घर बढ़िया चालेगा। या बात तो सही कहो हो। अरे मैं तो बहुत राजी हूँ चौधरण, दो बेटी तो कामयाब होगी, और सुनीता भी लाग जा ना, बस मौज सी हो जा। कोई दिक्कत कोन्या, सुनीता म्हारी इसते भी अच्छी नौकरी लाग गई। बस जी, थारे मुंह में घी शक्कर। पर एक बात कहवांगे कि तमन्ना का रिश्ता कर ल्यो। हाँ, हम तो तैयार सां जी। ना, ना, या ब्याह कोन करो, या तो सारी उम्र उठे कमाओगी। ना, ना, इब कामयाब होगी, नौकरी लागी, कोन नाटै या। माँ, ब्याह कर लेगी तो नौकरी छूट जाएगी इसकी। संजय ने कहो, बुलाओ मेरे। संजय रे। ना, ना जीजा, वो रास्ता में कई बार मिला करता, उल्ट सुल्ट बोला करता। मैंने उसको थप्पड़ मार दिए थे, बेरा ना करेगा। कोई बात कोनी, उसने तो हम मना लेंगे, पर तू तो राजी हो जा। तो एक मन्ने नौकरी चाहिए थी, वा गई मिल, इब मन्ने के ऐतराज है? कर दो चाहे कितना भी मेरा रिश्ता। तो भाई फिर हो रहा है। संजय, कट गया। हाँ भाई। वो तो राजी से। सारे इकट्ठे क्यूकर हो रहे हो? के खुशी है? तेरी बहू घर आ रही, के बात है? अरे बहू। अरे। अच्छा। अरे ओ, बाल आला था, वो इसते पूछ तो लो फिर, कदे उसके पीछे बैठा है मोटरसाइकिल पे। और बेटी, एक काम करिए कि ब्याह जागी बिना मारिए। ए माँ, ए मोटी बुद्धि की सुनीता, सुनीता कोन, तेरा संजय भी मोटी बुद्धि का है। हाँ, तो फिर मैं कद नाटू हूँ। बाल आला था कौन है फिर? तुम्हारे अच्छा, कॉलेज फ्रेंड था, जैसी उसी बात होती तो उसी के संजय का कहने का मतलब यो है बेटी, ये आदमी उदमी फ्रेंड फ्रेंड बनाना छोड़ दे, और जित जाना होगा उड़े तने संजय ले जाएगा। ठीक से माँ। ठीक से, भारा बाइक ना, हाँ, हाँ। और थोड़े लंबे बाल है ना। तैयारी कर लो फिर, सीधी बात या से। बेटा, हमारी तो तैयारी है, हम तो तैयार होके आए थे। ले। तम कहोगे उसे दिन ब्याह कर देंगे। थम चलो घर। चलो भाई, म्हारा कुणबा तो मुंह मीठा करण लाग रहा है। और इस बात तै या शिक्षा है अक बहू और बेटी में कोई फर्क नहीं होता। अगर लगन और मेहनत हो ना, तो इंसान कामयाब हो ही जाया करे। सासू का तो नाम होया करे, अच्छी भी हो हैं, भूंडी भी हो हैं, बदनाम घणी हो जाए बेचारी, पर के करे, माहौल देखना पड़े है, घर परिवार देखना पड़े है, समाज देखना पड़े है। लेकिन मैं अपनी ओर ते एक बात कहना चाहूँ हूँ, अगर हमारे बालक राजी है ना, तो समाज ने एक कड़वासी धर के और अपने बालकां के बारे में सोचो। अगर वह कामयाब हो गए ना, तो सारा समाज कामयाब है। तो ये हमारी छोटी सी कहानी थी, आपने अच्छी लगी होगी, उम्मीद करूँ हूँ। तो इसी के साथ मेरी पूरी टीम की तरफ से जय हरियाणा, जय हरियाणा।